अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, वेलकम टू माय चैनल किरात कुरान। व्यूअर्स, आज मैं आपके लिए सूरह यूसुफ के रुकन नंबर 3 के हिस्सा अव्वल की किरात लेके आई हूँ। व्यूअर्स, सूरह यूसुफ के रुकन नंबर 3 के हिस्सा अव्वल में आयत नंबर 21 से लेके आयत नंबर 25 तक आयात है। इससे पहले व्यूअर्स, मैं आपसे कहना चाहूंगी कि मेरे वीडियो को आगे तक जरूर देखें। अगर आपको पसंद आए तो इसको लाइक कर ले, इसको दूसरे के साथ शेयर कर ले और सब्सक्राइब कर ले और साथ में लगे बेल के आइकन को क्लिक कर ले ताकि आने वाले वक्तों में आपको मेरी आवाज में किरत का नोटिफिकेशन सबसे पहले मिलता रहे। तो आइए व्यूअर्स, हम मिलकर पहले दुरूद शरीफ पढ़ लेते हैं, उसके बाद सूरह यूसुफ के रुकन नंबर 3 के हिस्सा की किरत सुनाते हैं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद वअला आले मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम वअला आले इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद वअला आले मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम वअला आले इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وقال الذي اشتراه من مصر لامرأته أكرمي مثواه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وكذلك مكنا ليوسف في الأرض ولنعلمه من تأويل الأحاديث والله غالب على أمره ولكن أكثر الناس لا يعلمون. ولما بلغ أشده وآتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين. وراودته التي هو في بيتها عن نفسه وغلقت الأبواب وقالت هيت لك قال معاذ الله إنه ربي أحسن مثواي إنه لا يفلح الظالمون. ولقد همت به وهم بها لولا أن رأى برهان ربي كذلك لنصرف عنه السوء والفحشاء إنه من عبادنا المخلصين. واستبق الباب وقدت قميصه من دبر وألف يا سعيدها لدى الباب قالت ما جزاء من أراد بأهلك سوءا إلا أن يسجن أو عذاب أليم. صدق الله العظيم.